तो तारक जी, आप बड़ सुघर अकन जानकारी बताए हो, एक जानकारी यह बता देते हो कि माता शीतला में ठंडई चढ़थे, त ठंडई ला शीतला माता में अउ शीतला माता में चढ़ाए के बाद बैगा हा आदमी मन में, जनमानस में लीम के पत्ता से ठंडई छींचथे, त काबर लीम के पत्ता से छींचथे, दूसरा पेड़ के पत्ता से काबर नहीं छींचे? ऐसे बात है गुरुजी, ठंडाई जो छींटा लगाथे, वो ह जो नीम के झाड़ है, वहाँ देवी के वास है। हाँ, हाँ। ओकरे से ला छींटा छाटा लगाल जाथे। हाँ, हाँ। बैगा महाराज अपन कलोरी में, हाँ, हाँ, ठंडाई लेके, हाँ, हाँ। ओला नीम के ही हाँ, हाँ। पत्ती से ओला जनमानस ला छींटा लगाथे, हाँ, हाँ। ताकि ओमे आम जन शांति के एहसास हाँ, हाँ। हो, हाँ, हाँ। शांति के प्रतीक हो। अच्छा। ये सब चीज़ के लिए नीम के ही उपयोग किए जाते हैं। हाँ। अउ तारक जी, कई झन जनमानस में थे कि शास्त्र पढ़े मिलथे कि लीम के पेड़ में माता जी के वास घलो रथे कथे, कई झन के कथा कहानी सुने मिलथे। अउ कई झन कथे लीम पेड़ है बहुत औषधि पेड़ है, कई झन कथे लीम पेड़ है बहुत शीतल देने वाला, शांति देने वाला, हाँ, पेड़ है। तेकर से माता शीतला के मेन पसंद पेड़ कहे जाए लीम ला। कहे जाए तेकर से ओकर कि ओला उही में ठंडई छींचथे का ऐसे करके। ओकरे आंगन में ओला लगाए जाथे, हाँ, हाँ। ओकरे नजदीकी लगाए जाथे, हाँ, हाँ। ताकि ओकर छाया में माता के ये सब चीज। और नीम के पत्ते से ही छांटा लगाए जाथे गा। अब वो पर काला गोठियाओं गुरुजी, महूँ ह तो बड़े बड़े बुजुर्ग मन हावे। नहीं, आप बहुत अच्छा जानते हो। नीम के पत्ता माइक ला मोला धरा दे, महूँ तो पढ़े लिखे नहीं हँव, ओतेक बारे में भैया, आप मन का जान सकूँगा। माता के सेवा करत हो, निस्वार्थ सेवा करत हो, तो आप आवत हन, मन लग जथे, नहीं आबो ते दिन मन ह, हाँ, विचलित रथे। हाँ, सही। अरे चल 2 मिनट, हाँ, हाँ। मंदिर से होके आ जाए, ऐसे में शांति मिलथे। बहुत सुंदर बात है। तो नीम के पत्ता हा आयुर्वेदिक में भी कहे कि औषधि पेड़ है, कई प्रकार के रोग ला दूर करने वाला पेड़ है, बिल्कुल। नीम। नीम के अउ माता शीतला में ठंडई काबर पहुंचाथे? गांव में सुख, शांति, रोग, रई, व्याधि सब ला दूर करे बर ठंडई चढ़ाए जाथे। तो अब आज ये संयोग होथे कि नीम के पत्ता में जो ठंडई छींचथे, वो बहुत असरदार मनुष्य मन में, घर द्वार में रही, ऐसे आस्था रोग मांदी से बचाथे। रोग रई ला दूर कर सकथे, है ना? आज शासन ह ये अर्जुन पेड़ और ये नीम के पेड़, ये दोनों ला काटे में प्रतिबंध लगा दे हे। ये दोनों झाड़ ला बहुत बड़े औषधि के रूप में वेदांग माने थे। हाँ, बिल्कुल। आज में किसान ला प्रतिबंध लगा दे हे दोनों झाड़ ला काटे में। हाँ, नहीं काटना। जो अर्जुन पेड़ है, हाँ, और ये नीम है, हाँ, हाँ। ये है इतना औषधिक काम में आवत है कि वेदांग एला बिल्कुल अपना के हर रोग में एकर उपयोग करे जात है। हाँ। और शासन आज ये बात ला मानत है, आज ये झाड़ ला काटे में प्रतिबंध लगा दे। हाँ, बहुत सुंदर। हम किसान लगाए हन, लेकिन हम वो झाड़ ला नहीं काट सकत। हाँ, बहुत सुंदर। ऐसे टाइप के ये सब चीज़ है, मान्यता मिलत है गा ये मन ला।